हींअर असां गोलेदड़ जे ॻोठ तुर्कली जाफ़री में नंढड़े के अॼु बिजली जो करंट लॻो आहे पाणी में। ये पानी हिन नाअल हुकुमराननि जे करे हिन पाणी में अंदरि हिन जो मैयत पियो आहे कोई सुबुह खां वठी उन खां पोइ जॾहिं असां लाश खणाए हिते पहुता हींअर बि असां पाणी में मौजूदु आहियूं। हिन पाणी जे अंदरि हिन लाश जो गुज़र थिए थो। हिन हुकुमराननि जे लाइ पुॼण जो मक़ाम आहे। हिननि खे शर्म अचणु खपे। हिननि खे वोट ॾेई असां MP MLA चूंडियूं था। अॼु उन्हनि जे लाइ पुॼण जो मक़ाम आहे। हिन पाणी में अंदरि ॾिसो ही हालत आहे। ही मैयत जो पाणी में अंदरि असां एतिरो मुफ़ासिलो खणी क़ब्रिस्तान पूरो क़ब्रिस्तान असांजे लाइ पाणी में आहे। असां ख़ुदा इन्हनि खे अपील था कयूं हिन पाणी जे निकाल जे लाइ हिन रस्ते जे लाइ असांजी मदद कई वञे। असांजे लाशुनि खे इहे बेहुमत न कई वञे। ईअं न थिए जो सुभाणे हिते अचण जे लाइ तव्हांजे लाइ मसइला पैदा थिए। जीअं त मां पंहिंजो जेको आहे सो ॻोठ तुर्कली जो रहवासी आहियां। जेको आहे सो मां ॻाल्हायां थो ॿियो त असां वटि पाणी हिन वक़्तु जेको आहे सो 4 फुट खां 4.5 फुट असां वटि इहो हालत आहे। छा भला असां सिंधी सकाफ़त जा बि न आहियूं? जेको आहे सो असांजे लाइ MP MLA जेको आहे सो हिन ॾुखे जे दौर में जेको आहे सो असांजे लाइ कुझु नथा करे सघनि। असांजे को उहो रस्तो न आहे कुझु असां लाश खे खणी करे दफ़नायूं। उहो माण्हू खपनि वठण लाइ तयारु न आहे।